श्री गौरी सप्तश्लोकी स्तुतिः। करूपान्ते कान्ते वितरणरवन्ते विदधतीं नवां वीणां शोणाम् अभिरुचिभरेणाङ्कवदनां सदा वन्दे मन्दे तरमतिरहं देशिकवशात् कृपालम्बामम्बां कुसुमितकदम्बाङ्कनगृहाम् शशिप्रख्यं मुख्यं कृतकमलसख्यं तव मुखं सुधावासं हासं स्मितरुचिभिरासन्नकुमुदं कृपापात्रे नेत्रे दुरितकरितोत्रे च नमतां सदा लोके लोकेश्वरि विगतशोकेन मनसा अपि व्याधावाधावपि सति समाधाय हृदिता मनौपम्यां रम्यां मुनिभिरवगम्यां तव कलां निजामाद्यां विद्यां नियतमनवद्यां न कलये न मातङ्गिमङ्गीकृतसरससङ्गीतरसिकां स्फुरद्रूपानीपावनिरुहसमीपाश्रयपरा सुधाधाराधाराधररुचिरुदारा करुणया स्तुतिप्रीता गीता मुनिभिरुपनीता तव कला त्रयी सीमा सा मामवतु सुरसामाजिकमता तुलाकोटिकोटि किरणपरिपाटी दिनकरं नखच्छाया माया शशिनलिनदाया दविभवं पदं सेवे भावे तव विपदभावे विलसितं जगन्मातः प्रातः कमलमुखिनाथः परतरं कनत्फालां ललितशुकलीलाम्बुजकरां लसद्धाराधारां कचविजितधाराधररुचिं रमेन्द्राणीवाणी लसदसितवेणी सुमपदां महत्सीमां श्यामामरुणगिरिवामां भजमते गजारण्ये पुण्ये श्रितजनशरण्ये भगवती जपावर्णापर्णां तरलतरकर्णान्तनयना अनाद्यन्ता शान्ता बुधजनसुसन्तानलतिका जगन्माता पूता तुहिनगिरिजाता विजयते गौर्या सप्तस्तुतिं नित्यं प्रभाते नियतः पठेत् तस्य सर्वाणि सिद्ध्यन्ति वाञ्छितानि न संशयः। इति श्री गौरी सप्तश्लोकी स्तुतिः सम्पूर्णम्।